भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। साहेबगंज के पहाड़पुर मनोरथ पंचायत के सेमरा निजामत ढोली चौक का लगे 10 दिन के श्री सतचंडी महायज्ञ के लेके कलश यात्रा निकालल गईल। बैंड बाजा आ घोड़ा के साथे निकलल कलश यात्रा में श्रद्धालुओं के भीड़ बड़ा सुहावन लागत रहे। मैया के जयकार से पूरा इलाका गूंज उठल रहे। अयोध्या से अइलन आचार्य संतोष बाबा वैदिक मंत्रोच्चारण से नारायणी पूजन करौलन, जहाँ यजमान गणेश ठाकुर, निखिल कुमार, युगल किशोर ठाकुर, रामबाबू ठाकुर, संजय ठाकुर, सूरज राय आ रामजी शाह नारायणी नदी में नहैलन। ओकरा बाद कलश में जल भरल गईल। कलश यात्रा में आयोजन कमेटी के अध्यक्ष रास बिहारी राय, उमेश ठाकुर, सोनू कुमार, मनोज कुमार, अनिल कुमार, जितेंद्र कुमार, मुखियापति उदय भगत, भरत ठाकुर, सुजीत ठाकुर शामिल रहस। पिता त्वमेव त्वमेव बान्धो सखा द्रविणां त्वमेव त्वमेव सर्वा। मैया की जय, जगदीति की जय, सतचंडी मैया की। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।